आगे मोटियार बैठा थे के जे बोले, पण थे कंजूसी करो भलो। एक तो कंजूस हुवे, एक मक्खीचूस हुवे। जेरे मों भाग नी ले नी, जण आगे जमोड़ा जूत तैयार रे। टेमो टेम पड़े, लारे एक को रे नी। के ले भाई, तने मनुष्य जेड़ो पद दियो, मनुष्य जेड़ो स्वरूप दियो, नर देह और नारायण देह, परमात्मा के म्हारो जेड़ो मनुष्य घड़ियो, अरे तने मुंडो भजन करण वास्ते दियो और जय बोलण वास्ते दियो, और तैं बेटी रे बाप जय बोली कोनी। के महाराज बोलो कांई, खनकर जय बोली जेड़े आगला बोल दिया, पछे मैं धकार छोड़ दी रे बाप। आ राजस्थान री धरती है, इमें दानवीरां री और सूरवीरां री कोई कमी नहीं है। अपर राजस्थानी कई बारे विदेश में बसे जकां ने पूछे, भाई थारे गांव रो नांव राजस्थान क्यों रह्यो? कलकत्ता, बम्बई घणी अच्छा अच्छा नांव है, पण थां राजस्थान क्यों राख्यो गांव? नांव तो और ही घणी है। बोले, म्हारे बठे बायां जी रो थान, भैरू जी रो थान, भोमिया जी रो थान, बायां जी रो थान, खेरड़ी खेरड़ी थान, ईरे खातर बजे म्हारो राजस्थान। क्योंकि म्हारे देवी देवता घणा और सभी देवता धर्म रे खातर जूझिया और धर्म री रक्षा करता करता आपरे प्राणां री कोई चिंता को करी नी बां, जणा बांरा नांव अमर हो गया। और ई राजस्थान में भगवान ने खुद ने आणो पड़ियो। दानवीर होयो राजा बलि, जोधपुर खने बिलाड़े गांव में, जठे भगवान ने बामन रूप धारण कर परो आणो पड़ियो। और भक्त होई तो मीराबाई मेड़ते रे खने कुड़की गांव जन्म लियो, चित्तौड़गढ़ परणाई और मीराबाई रे वास्ते भगवान ने आणो पड़ियो। कर्माबाई जाट समाज रे मायने होई। नाना प्रकार रा भगत ई राजस्थान में होया, जद भगवान ने ई राजस्थान में बार बार आणो पड़ियो। और ई राजस्थान रे पुण्य प्रताप हूं आज धरती रे माथे 4 महीना रो चौमासो होया करे, क्योंकि राजस्थान रो ही राजा बलि हो, जठे भगवान बामन रूप धारण कर परा और पृथ्वी नापण वास्ते आया। 2.5 पाउंडा जमीन मांगी, 2 पाउंडा में पूरी पृथ्वी नाप ली, पण आधो पाउंडो राजा बलि रे शीश ऊपर धरियो, तो राजा बलि जिके ने पाताल लोक में घालियो। और जिके टाइम भगवान पग काढण लाग्या, जिके टाइम बलि झालियो के हमें इधर जावो हो, अठीने आवरा। जद भगवान ने धुआं लाग गयो भाई। अब बाबे ने को होगरा करे, जाण कर दे। तो भगवान ने जिके राजा बलि पकड़िया, तो लक्ष्मी जी नारद जी ने पूछियो, रे नारद जी, आजकल भरतार कठे मोहला? गया तो मृत्यु लोक में। हाँ। बोले, हे लक्ष्मी जी, राजा बलि रे कैद में बैठा, जार छोड़ा लावो तो छोड़ा थे ला सको, पण दबद नी छूटण वाली माया को है नी। धर्मेला घालिया चोखी ते धर्म भाई बणाया, राखड़ी पुन्नू री राखड़ी बांधो नी, जणे थे कह्या ले भाई, कई दे बहन राखी बांधे, जणे भाई कही ले भाई, मारे कने कोई वस्तु कोनी, देऊं काई? जिके तू कह दियो मारो पति फळ दे दे मने। थारे बहनोई जी ने हाथ तोड़ दे नी, ए तो बैकुंठ खाली पड़िया है। तो जिके लक्ष्मी जी धर्म रो भाई बणायो राजा बलि ने और राखी बांधी, जिक दिन वहां राखी पूर्णिमा बजण लगी है। और लक्ष्मी जी भगवान ने वेटो छोड़ाया, जिके में कह्यो, हे राजा, 4 महीना चौमासे रे महीने मैं थारे खने रहूं, तो 4 महीना सिर्फ भगवान विष्णु राजा बलि खने जावे तो ई धरती माथे भगवान रा पग टिके, जिकने देख लो थे इंद्र भगवान राजी और धरती एकदम हरिये भरिये घास हूं हरी भरी रहे। और 4 महीना रो चौमासो रहे, जिके में देख लो तो इंद्र ही जठी हरियाली रहे। तो आ राजस्थान री धरती है, कोई कम को है नी। राजस्थान री बोली कड़क, राजस्थान रो पहनाव कड़क, राजस्थान रो रहन सहन कड़क, और राजस्थान री मुको पड़ियोड़ो वो ही कड़क। पढ़िए लिखे आदमी ने होरो घणो को है नी। एक छावली भोमिया जी महाराज री है, गांव बाला, मालम सिंह जी राठौड़ साहब री। कांई छावली एक छोटी सी गाऊं, फिर मोतीगिरी बाबे कनूं एक भजन सुणनो है। और फिर म्हारे कने एक भाई छोटो मगाराम जाजड़ा वो भी गावे। अरे रणबंका राठौड़ थे, अरे रणबंका राठौड़ थे, अरे मालम सिंह सिरदार रे, रणबंका राठौड़ थे, मालम सिंह सिरदार, ए घोड़ा रे गमके आईजो म्हारा रणबंका राठौड़, ए घोड़ा रे गमके आईजो रे म्हारा रणबंका राठौड़। हण हण हाले घोड़लिया, अरे हण हण हाले घोड़लिया, ए हमारे परताप रे, हण हण हाले घोड़लिया, ए हमारे परताप, आप होया असवारी रे म्हारा रणबंका राठौड़, आप होया असवारी रे म्हारा रणबंका राठौड़। अरे रणबंका राठौड़ थे, अरे मालम सिंह सिरदार, रणबंका राठौड़ भोमिया, अरे मालम सिंह सिरदार। ए घोड़ा रे, ए घोड़ा रे, ए घोड़ा रे गमके आईजो म्हारा रणबंका राठौड़। ए घोड़ा रे गमके आओ रे म्हारा रणबंका राठौड़। अरे नरसी सिंह रा के लाडला, माता दाबू कंवर कहलाए। अरे श्री सिंह रा कंवर लाडला, माता दाबू कंवर कहलाए। हे राठौड़ कुल में जन्म्या थे अमर कीनो नाम। राठौड़ कुल में जन्म्या थे तो अमर कीनो नाम। रणबंका राठौड़ थे, हे मालम सिंह सिरदार रे, रणबंका राठौड़ थे, हे मालम सिंह सिरदार, हे घोड़ा रे गमके आईजो रे म्हारा रणबंका राठौड़, हे घोड़ा रे गमके आईजो रे रणबंका राठौड़, हे रणबंका राठौड़ थे, अरे मालम सिंह सिरदार, ओ रणबंका राठौड़ थे, अरे मालम सिंह सिरदार, हे घोड़ा रे, हे घोड़ा रे, घोड़ा रे गमके आईजो रे म्हारा, हे रणबंका राठौड़, घोड़ा रे गमके आईजो रे म्हारा रणबंका राठौड़। अरे कुण री देवी नागाण री, अरे देवी संगी माय रे, कुण री देवी नागाण री, अरे देवी कीजे साथ, हाथां में त्रिशूल बिराजे संगी रेवो साथ, हाथां में त्रिशूल बिराजे रेवो मैया साथ। अरे रणबंका, ए रणबंका राठौड़ थे मालम सिंह सिरदार। ओ, ए रणबंका राठौड़ थे, अरे मालम सिंह सिरदार। देशां रा आवे यात्री सैंजोड़े नर नार। दूर देश रा आवे यात्री सैंजोड़े नर नार। रणबंका रा ठोड़ थे, अरे रणबंका रा ठोड़ थे मालम सिंह सिरदार। अरे रणबंका रा ठोड़ थे, अरे मालम सिंह सिरदार। ए घोड़ा रे गमके आईजो रे म्हारा रणबंका रा ठोड़। घोड़ा रे गमके आईजो रे म्हारा रणबंका रा ठोड़। घोड़ा रे गमके आईजो रे म्हारा रणबंका रा ठोड़। रणबंका रा ठोड़, रणबंका रा ठोड़। बोले भोमिया जी महाराज।